जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते। बॉक्सवा तर से साइड हो जाए लोग बॉक्स के साथ। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मानी तो सुमिरन वंदना हमने के समाप्त। कोनो भी शुभ कार्य होला मंगलिक कार्यक्रम के शुरुआत कइल जाला। पहिल का पूजा के हकदार गणेश भगवान के बनावल गइल बा। काहे कि गणेश जी के जहां वास होला वहां विघ्न के नाश होला। मंगल के शुभकामना के लाइन लगल रहेला। सही बात भाई। तब देखी हमनियों के एगो श्लोक स्तुति के माध्यम से गणेश भगवान की स्तुति कर लेनी। पर जगावेला बजावेला पढ़ेला पढ़ावेला या कुछ सिखेला तो सिखावेला ओके करा दरबार में धावेला। स्वर के डायरी विद्या डायरी माई सरदा होली भक्त महतारी के दरबार में जाके दोनों हाथ जोड़ी अर्जी लगा के हमने जस भक्त वाले की माई भाई सकले के भाई लेकिन एगो बड़ा है सुंदर हमारा लय बन पर कैसे ए गीत के भरत शर्मा जी गवे कैसे कि गोरिया चा राजेश्वर बाबा पंडितपुर रउआ के 500 रुपया राज किशोर दे दे। अभी हम ही गावत हम दे दे पर तुम दे दी जाके खार होता नहीं त नमो बोल दे। हां दे दी कभी माइक नहीं खे नाम ना बोले अब हाइलो नहीं खई महाराज हम दे दे हम। अरे ओनिया पैसा भूला जाला महाराज। ओ चाचा ओ करू चाचा हने आई हम माइक में बोल दे तनिया पर दुमन जे है त दे दे भाई। आई महाराज विश्वास आ जाई रोड़ा विश्वास नहीं खे हमरा पर विश्वास पर दुनिया चलल महाराज। रोड़ा कहां बनी दुनिया चलल। आई करी चाचा आई अच्छा चली कोनो बात ना और बन बाकी अपने हाथ से दे हम करवे। अच्छा बैठ जाइए बैठ जाइए ओए जा सीधा ले ली कि गोरिया चाल के अजोरिया नींद गोर बारू के तोहरे जोड़ के हो खेत जोड़ बारू आज के महफिल के चल के आइल शोभा बढ़ावे खातिर तमाम अभिभावक दूर दूर से अभी आसपास अगल बगल
टोला मोहल्ला ग्राम पंचायत के नर नारी नारी अथवा ए साउंड सिस्टम द्वारा जेकरा भी कान तक हमार आवाज पहुंच पावत होके ओके सबके वो हमार शिष्टाचार जथा जो प्रणाम नमस्कार स्वीकार करी। हाँ अब बड़ा अच्छा लगा लगता कितना भीड़ में रहो सब उपस्थित भइला के बावजूद भी इतना शांति पूर्वक के कार्यक्रम के एंजॉय कर रहल बानी हमनी के कलाकारन के मनोबल के बढ़ा रहल बानी। बस खाली होशियार हम लोग आज रात को कहे रे कहे कि कोई गुट जना के चप्पल चोरी हो जाती सच पूछे नु हां तो एगो कलाकार खातिर ऐसे पर कोनो दौलत ना हो इससे बड़ा कोई थाती नहीं हो सकता नहीं वो सिर्फ मेरे लिए ही नहीं हां वो चाहे किसी अन्य भाषा का गायक हो या किसी फिल्म इंडस्ट्री का नायक या खलनायक हो या किसी पार्टी दल सिंबल का नेता मंत्री अथवा विधायक हो इन सबों के पीछे से अगर आप सबका वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया जाए हमरा लगा था कि एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवत टाइम ना लगे सच्ची गलती नहीं किनु कहो सही तो बस हमने के अपना मन के अगर सोची जा कि खूब नीमन रोशन राज गावत रहे प्रदुमन जी अपने मने बनस के हमरा सब बढ़िया केहू गइबे ना करे नचबे ना करे तो हम नीमने गाई अरे वो सब देखल के सुनल का छोड़ दे त हमनी के नीमने गा बजा के चुप समय ना के अल्लाह महाराज नहीं तो बस हमनी के प्रयास करता नहीं ए परिश्रम के मेहनत के मीठा फल देवे के रवा सब काम करता नहीं ए कारण हमरा खातिर सब लोग आदरणीय बा सब लोग पूजनीय बा सब लोग वंदनीय बा तब पुनः एक बार मंच के माध्यम से सबकर चरण छू के स्पर्श करके आशीर्वाद लेवल चाहब एगो जोरदार ताली बजा के सब लोग आशीर्वाद दे दी खुश रहा बबुआ हमारी से पहले के भाई लगल रहा कि तुझे खाती मोर मैया तू चरण दे माई हो तय अपने राजा छैया में शरण अरे किस सेवा में ले ये का हो प्रदुमन जी आ गइल बड़ा का कहां गोरनी हो अच्छा देखिए कते के छुदर आदमी हा माला देकर माल ले लिया हटारा प्रदुमन जी पछुटा उछवा हो देखनी हमारा तू नाचतो बा बहुत बहुत कलाकार के मतलब ई ना है कि सुमिरन में आता ना लौंडा फेल नाचना चाहिए कलाकार के मतलब कि समय पर मौगा जाए उहे कलाकार कलाकारी है ठीक है मानते हैं हाँ लेकिन छठी मैया के गाना में नाचल जाला हां त आचारा पर नाचल जाला हां त लौंडा सिंगल नाचेला हां आचारा पर देखले बारो कि कोनो लौंडा के कोनो मरद धक या हेतरे बाकी वो लौंडा के मजे नुआइल होई गलती कहत नहीं ना औ त लौंडा ई बाई जी के धके करत ओ आ कहत कि छठी मैया हो जाना ए महाराज
ओ बाई जी थोड़े हो तो खोजवा तबे नु लाज नहीं के ओकरा आओ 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 वो खूब अरे मरवा यार कोई भी चीज का एक मर्यादा होता है। हां मानव तनी के छठी मैया के गीत पर नाचल जाला हां लेकिन नाचे के भाव होला। होला लौंडा सिंगल नाची हां तू तो एकदम साइज में साइज लेके कहता छठी आ कहीं लइका पीछे में खाड़ हो जैतन से तब तो लइका भूला जाई वो सुमरने में महाराज ऐसे चेतावनी है तारा के हम कुछ कहत नहीं थे ना तू जौन गलती कइले बाड़ो वो गलती के हम दोहरा के ना बस तारा के चेता के चाहतनी कि अगला मंच से ऐसन काम कहियो तुम मत ध्यान करो अन्ना तो एक बार सूरज भगवान ताक दे तो जौना से हुमाचे मारा तारा उहे लड़के खत्म हो जाए जहां सूरज भगवान तकलन की तुरंत पाछा से उदय होके लगी पाछे से सूरज बीज देबा एक बार एकदम गाढ़े लाल आओ तैसे भाई के नाते हम समझावत हनी तारा के हां हाय तक अभी जौन कट लागल है का रह अरे किस सेवा में ले आई बार-बार कहत की का हो का एकरा के कहल जाला गाना बजाना के मुर्गी हां की त गीत संगीत में मुर्गी के हां कपार में चुड़की के हां अब पुरान घर में जंगला खिड़की भुरकी के हां ब्लाउज में खिड़की के हां वो जरूरी बा हां नौका में हमरा से तू बेसी जानकार बन हां जानकार के त एकर बहुत बड़ महत्व देखब जेकरा कपार पर बार ना रही नु हां चाचा रउआ बड़ा मन करत होय कि हमरो कपड़ा पर केस रही त खूब लहरई हां तो कहीं भुलवा देती लेकिन का करब हइले नहीं ना ना त जेकरा ना रहेला बड़ा मन करेला केस झारे के हां तो वही तरह कपार में चुड़की के हां घर पुरान होखे ओमे जंगला भुरकी के हां आ गाना बजाना में मुर्गी के आहा यही मुर्गी के हां आज से 15-17 बरिस पहले जेकर नाम गायत्री ठाकुर बतावल जाए हां स्वर्ग सिधार गइले लेकिन मानस हंस के उपाधि लागल उनका हां उ के तरह नाचत रहे के तेरे मुर्गी काटोस मुर्गी कौन उनकर कमर नहीं ना देह नहीं ना खसा कुर्ता के कोर हिला देस तब बुझाए कि मैं समय गायत्री बाबा के 3 गो ठोकर लगी धा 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 आ खाली कुर्ता हिली कमर नहीं ना गौर करिए पर दो भाई कैसे कैसे अरे किस सेवा में ले बस अपने छू दो हम नचत नहीं भैया ना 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 नो ना खाली कुर्ता हिला हां अरे किस सेवा में ले जाई जवान बस खाली गरम मसाला डाल दो नया हो गया बरखा ये लक्ष्मी बरखा अच्छा भकुरा मिल्कमैन संजीत भैया की ओर से देखा था एक बार में घप से 500 रुपया पुरस्कार दे दी हनी हां घोप से अभिनंदन प्रणाम तो हम नाचत नहीं तो एक अलग क्वालिटी हो जाए हां इहा के मौसा हवन अच्छा जहर ई कुल मत कहवाई लोग हमारा ना त नाचे के बात रही है नाच है अरे किस सेवा में ले जाई जवान आई दारे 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 बाप रे कतना माछी मूर्छित हो गली हंस और ली जी जी यही पर महावीर वाला सही में मर जाई जय जना के कि सेवा में ले जाई जुड़ल बा ईमानी आ खाली हाथ दर से कहूं भूरल ना तो हम आइल बनी हां और आशा से पूर्ण उम्मीद के साथ आइल बनी के लड़का के लाज बचाई आओ ए माई कि अपना बेटा रोशन के दर्शन देता हो तो अपने आचा
रात छैया में शरण दे दहो